चटवैया हजार बा, चटवैया हजार बा। एक गो ढोरी चटवैया हजार बा। एक गो ढोरी चटवैया हजार बा। वीडियो बनावेला यही पर भइल मारबा, भइल मारबा। ए भाई सुना, वीडियो बनावेला यही पर भइल मारबा। एक गो ढोरी चटवैया हजार बा। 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 वीडियो बनावेला यही पर भइल मारबा। एक गो ढोरी चटवैया हजार बा। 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 चटवैया हजार बा। चटवैया हजार बा। चटवैया एक गो ढोरी चटवैया हजार। केहू जाति केहू जड़ करे, केहू एही में गुजर करे। केहू कहेला नीचे लुधियाना बा, कहेला नीचे लुधियाना बा। केहू समाना के चोपवा गाड़े, केहू एही पर मोहर मारे। सब बुझेला यही में खजाना बा। कैसे हम कहीं पीछा लागल कतार बा, कतार बा। कैसे हम कहीं पीछा लागल कतार बा। एक गो ढोरी चटवैया हजार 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 बा। चटवैया हजार बा। चटवैया हजार बा। चटवैया एक गो ढोरी चटवैया हजार। केहू ओही में बियर धारे, केहू खोदेला उघारे। केहू पूछेला पानियों में अड़ला कि ना, केहू पूछेला पानियों में अड़ला कि ना। केहू छील के दुखवावे, केहू अंगूरी घुसावे। केहू पूछे पसीनाओं में भरला कि ना। बावली सिकंदर बात पूछत बारे बारे बार, बारे बारे बार। रोहित राजे बात पूछत बारे बारे बार। एक गो ढोरी चटवैया हजार बा। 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 धमाका रिकॉर्डिंग स्टूडियो, नरकटिया बाजार।